ਇਹ 2 ਲੱਖ ਵੋਟ ਤੋ ਆ ਰਿਆ ਸੀ ਸਾਨੂੰ ਇਹ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਪਈ ਸੀ ਕਿ ਇਹਦਾ ਕਰੀਏ ਕੀ ਤਿੰਨ ਵਾਰ ਦਾ ਐਮਪੀ ਹੈ ਸਰ ਵਿਹਨ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਿਰੂਮ ਦਾ ਗ੍ਰੈਂਡਸਨ ਨੇ ਇਹਨੂੰ ਜਵਾਬ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇਈਏ ਹੂੰ ਇਹਨੇ ਸਾਡਾ ਕੰਮ ਬੜਾ ਸੌਖਾ ਕਰਤਾ ਹੂੰ ਕਾਂਗਰਸ ਦਾ ਨਵਾਂ ਨੁਮਾਇੰਦਾ ਆਏਗਾ ਤੇ ਇਹਦਾ ਮਾਂਜਾ ਲਾਏਗਾ ਹੂੰ ਇਹਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਨਿਹੰਗਾ ਦੇ ਬਾਟੇ ਵਰਗਾ ਮੰਜੇਗਾ 100% ਦੀ ਮੈਨੂੰ ਯਕੀਨ ਹੈ ਕਿ ਪੰਜਾਬ ਕੇ ਲੋਕ ਜੋ ਹੈ ਉਹ ਜੋ गदारी करने वाले लोग हैं उनको कभी माफ नहीं करते और इसका रिजल्ट इसी पार्लियामेंट इलेक्शन में इनको मिल जाएगी वो कल तक तो आप रैलीज कर रहे हो आप कांग्रेस के हक की बात कर रहे हो और आज बिना बुलाए कम से कम अगर आप में दम होता सार बंत सिंह के महरूम के आप ग्रैंडसन हो बताकर तो जाते मैं जा रहा हूं भी पता चला आप तो बीजेपी के स्टेज पर बैठे हुए इससे अफसोस तक बात क्या हो सकती है जेडे आदमी किसी आइडियोलॉजी पहली बार थोड़ा हुआ है तो बीजेपी भी तेरह सीटों तो पे लड़ने तो की बात कह रही है इनके पास तो तेरह खुद के ओरिजिनल कैंडिडेट कैंडिडेट कितने जा रहे हैं हमारे आप फिक्र मत कीजिए जो इज्जत वाला है जो खुदार कैंडिडेट है वो तो कोई जाएगा नहीं बेईमानों का तो मिले ही नहीं और इलेक्शन जीत नहीं पाएंगे बेंत सिंह जी का वास्ता देखकर इन्होंने फिर वहां गुहार लगाई और मैं तब पार्टी का अध्यक्ष था पंजाब का ये आज से ग्यारह साल पुरानी मैं बात बता रहा हूँ तो तब हमारी लीडरशिप ने कहा जी के चलो ठीक है पहली दफा मेंबर ऑफ पार्लियामेंट बनाया यंग है कुछ इससे बड़ी भूले हुई हैं अपने कॉन्स्टिट्यूएंट के साथ ना तो कभी इसी ने किसी का फोन उठाया ना मुलाकात की चलो इसको कोई सेफ पैसेज दे दे एग्जिट दे दे लुधियाना की सबसे इम्पोर्टेंट पार्लियामेंट सीट पर भेजा थोड़ा थोड़ा और आप देखिए सबसे बड़ी अफसोस की बात यह कि आज जब पार्टी को सबसे ज्यादा जरूरत थी मैं हैरान हूं कि साहब बेन सिंह जी जहां भी बैठे हैं वो अपने पोतरे के इस कदम पर क्या सोचते होंगे रवनीत सिंह बिट्टू जी को मैंने इतना ही कहना बिट्टू साहब आपने ये जो कदम उठाया अपने, अपने हाथ से अपना गर्दन गर्दन आपने काट ली ये पोलिटिकली मैं समझता हूँ अब इलेक्शन बीजेपी की तरफ से ये लड़ेंगे सौ फीसदी मुझे यकीन है कि पंजाब के लोग जो हैं वो जो गदारी करने वाले लोग हैं उनको कभी माफ नहीं करते और इसका रिजल्ट इसी पार्लियामेंट इलेक्शन में इनको मिल जाएगा वो तो कल तक तो आप रैलीज कर रहे हो आप कांग्रेस के हक की बात कर रहे हो और आज बिना बुलाए कम से कम अगर आप में दम होता सार बंत सिंह के महरूम के आप ग्रैंडसन हो बताकर तो जाते मैं जा रहा हूं पता चला आप तो बीजेपी के स्टेज पर बैठे हुए इससे अफसोचनाक बात क्या हो सकती है आपको लगता है कि बीजेपी गेन कर लेगी इस तरह से जिस तरह से तोड़ तोड़ के पंजाब में देखो ये एक मिनट ये रवनीत सिंह बिट्टू जो है ही वॉज सीन टू बी अ फेस विच वॉज कंसिडर्ड टू बी एंटी सिख इसका एंटी सिख चेहरा जो है ये बीजेपी को और भी नुकसान पहुंचाएगा मेरी एक बात सुन लीजिए ये तो जो जो इनको ताम झाम मिला हुआ है सिक्योरिटी मिली हुई है घर मिले हुए हैं उन फैसिलिटीज को रखने के लिए आते टाइम में के मेरे से वो ना खुस जाए कहीं जेड प्लस सिक्योरिटी ना चली जाए तीन घर इनको देकर रखे हुए हैं एक लुधियाना में है एक चंडीगढ़ में है एक दिल्ली में है इतना तो मेरा ख्याल जो वॉइस करता था लॉर्ड डलाउजी उसको इतने घर अंग्रेजों ने नहीं थे दिए जितना इनको इज्जत मान और सम्मान मिला हुआ था कांग्रेस की वजह से तो ये घर जरूर इनके पास रह जाएंगे मगर पंजाबी हमेशा के लिए इनको बेघर कर देंगे भाज़ा ये मैसेज भाज� बैकहर ਦੋ ਔਰ ਕੀ ਆਵਾਜ਼ ਆ ਰਹੀ ਹੈ ਕਹਿੰਦੇ ਹੋਰ ਕਿੰਨੇ ਨੇ ਚਿਹਰਾ ਨੂਰਾਨੀ ਦਾ ਬੀਜੇਪੀ ਕਹਿ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਔਰ ਦੋ ਆਏਗੇ ਕੀ ਲੱਗਦਾ ਹੈ ਆਪਕੋ ਕਿ ਔਰ ਵੀ ਜੋ ਸਿਟਿੰਗ ਐਮਪੀ ਸੇ ਬਾਤ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣੋ ਬੀਜੇਪੀ ਮੈਂ ਪੁੱਛਣਾ ਚਾਹਾਂ ਆਮ ਬੀਜੇਪੀ ਨੂੰ ਉਹ ਘੱਟ ਤੋਂ ਘੱਟ ਕੋਈ ਆਪਣਾ ਤੇ ਵਿਖਾ ਦੋ ਹੋਰ ਰਹੇ ਆ ਕੋਈ ਆਪਣਾ ਹੀ ਲੈ ਆਓ ਕਾਂਗਰਸ ਹੀ ਕਰਨ ਹੋਣਾ ਜਿਹੜੇ ਪੁਰਾਣੇ ਨੇ ਤੁਹਾਡੇ ਉਹ ਵਿਚਾਰੇ ਡਿੱਕੀ ਜਾਂਦੇ ਸਾਡੀ ਵਾਰੀ ਕਦੋਂ ਆਏਗੀ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਲੱਭਣਾ ਕੀ ਸਾਨੂੰ ਵੇਖੋ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸਹੀ ਚ ਦੱਸਾਂ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਨੇ ਮਿਹਰ ਕੀਤੀ ਇਹ 2 ਲੱਖ ਵੋਟ ਤੋ ਆ ਰਿਆ ਸੀ ਸਾਨੂੰ ਇਹ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਪਈ ਸੀ ਇਹਦਾ ਕਰੀਏ ਕੀ ਤਿੰਨ ਵਾਰ ਦਾ ਐਮਪੀ ਐ ਸਰ ਬਿਨ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਿਰੂਮ ਦਾ ਗ੍ਰੈਂਡਸਨ ਨੇ ਇਹਨੂੰ ਜਵਾਬ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇਈਏ ਹੂੰ ਇਹਨੇ ਸਾਡਾ ਕੰਮ ਬੜਾ ਸੌਖਾ ਕਰਤਾ ਹੂੰ ਕਾਂਗਰਸ ਦਾ ਨਵਾਂ ਨੁਮਾਇੰਦਾ ਆਇਆ ਤੇ ਇਹਦਾ ਮਾਂਜਾ ਲਾਏਗਾ ਹੂੰ ਇਹਨੂੰ ਚੰਗੇ ਤਰ੍ਹਾਂ ਨਿਹੰਗਾ ਦੇ ਬਾਟੇ ਵਰਗਾ ਮਾਂਜੇਗਾ ਪਰ ਲੱਗਦਾ ਇਹ ਜਾਨ ਰਿਹਾ ਹੋਊਗਾ ਕਿੰਨੇ ਤੱਕ ਆਪ ਦੀ ਤਰਫੋਂ ਪਤਾ ਕਿਹੜਾ ਕਿਹੜਾ ਜਾਂਦਾ ਹੂੰ ਜਿਹੜੇ ਆਦਮੀ ਕਿਸੇ ਆਈਡੀਓਲੋਜੀ ਨਾਲ ਨਹੀਂ ਭੱਜੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਤਾਂ ਕੋਈ ਇਸ ਕਿਸਮ ਦੇ ਲੋਕ ਕੋਈ ਪਹਿਲੀ ਵਾਰ ਥੋੜਾ ਹੋਇਆ ਤਾਂ ਬੀਜੇਪੀ 13 ਸੀਟਾਂ ਤੇ ਲੜਨੇ ਦੀ ਬਾਤ ਕਹਿ ਰਹੀ ਹੈ ਇਨਕੇ ਪਾਸ ਤਾਂ 13 ਖੁਦ ਕੇ origignal ਕੈਂਡੀਡੇਟ ਹੀ ਹੈ ਨਹੀਂ ਭਾਈ ਆਪਕੇ ਕੈਂਡੀਡੇਟ ਕਿਤਨੇ ਜਾ ਰਹੇ ਉਧਰ ਤੇ ਮਾਰੇ ਆਪ ਫਿਕਰ ਮਤ ਕੀਜੀਏ ਜੋ ਇੱਜ਼ਤ ਵਾਲਾ ਹੈ ਜੋ ਖੁਦਾਰ ਕੈਂਡੀਡੇਟ ਹੈ ਉਹ ਤਾਂ ਕੋਈ ਜਾਏਗਾ ਨਹੀਂ ਬੇਈਮਾਨੋਂ ਦਾ ਪਤਾ